मारी याडी ओ भाई भेनो, हरदर काढो। चाटुगिरी बंद करो, अंग अंग करो बंद करो, लक्ष करो। लाचारी बंद करो। मारो केणो छ, महाराष्ट्र शासनाला आणि इथल्या लोकांना मला सांगायचं आहे, जो गोर बंजारा की बात करेगा, वही हम पे राज करेगा। हमार सारू जे लढिय, ध्यानेम रखाडो। सावळे, ध्यानेम रखाडो, काई केरो जरा। हमार सारू जे लढिय, हमार सारू जे आवाज उठाय, ओर लार आपण रिया, निस्ता अंग अंग करेतीन, चाटुगिरी करेतीन, लाचारी करेतीन चालेनी। समाजेर माई घणे दलाल पैदा वेगे छ। ए दलालेती जरा सावधान रहो। ए दलाली करन समाजेरो सत्यानाश कर नाके छ आपणे समाजेर। म्हणून मन तमने केर छ की आंदोलन एके दणेरो छेनी। मराठा समाजेन जर 7 ते 8 वर्ष लाग सकत छ, ओनूर सत्ताम लोक छ, नानक्याती मोठे लोक हर जागे प ओनूर लोक छ। ये आरक्षण ओनून जर 7 ते 8 वर्ष लागत छ, तो आपणे बी 8-10 वर्ष लाग सकत छ। करताय ये आंदोलन लढत असताना मन तमने केर छ, तमार कुणसो पक्ष पार्टी हेळो तो तमार घरेम रखाडो, तम कुणसे संघटना हेळो तो तमार घरेम रखाडो, तमार खेते पर धुरिया पर लढाई हेळो तो तमार घरेम मेलो, तमार आंगणे मायर कचरे मायर लढाई हेळो तो तमार घरेम मेलो। ई लढाई भूल जा, आपापसे मायर लढाई भूल जा आणि